कहाणी का बेबे, अर सुणदी जाइयो सारी, पूरी की पूरी सुणियो। सुणियो और सीखियो और बताइयो भाई। हाँ। किसी की लागी। कमेंट करके बताया करो बेबे। तो भाई, एक जमींदार के एक बेटो और एक वा माँ और एक वो बापू, तीन जणा घर में। तो कई साल में वो बेटो होया। फिर वा माँ मरगी, वो बेटो होया। ये बाद में तो भाई टाबर पालना दोहरो हो जाए। तो उन बेचारा पाल्यो, पाल्यो, बड़ो कर लियो, पढ़ा लियो, ब्याह लियो। ब्याह लियो, बहू आगी भाई, वेंगा चाल्या इतना तो खूब बढ़िया ढाल, इतना मेल वांगा। हाँ। भाई बहुत मेल। हाँ। धोरे बैठ के रोटी खां, धोरे बैठ के हंसे, बोले, खेत में जा तो, घर आवे तो, तड़का यो काम करांगा, आज यो करांगा। तो भाई वह खूब मेल जोल रहे। न्यू करदा करदा भाई छोरो हो गया। छोरो हो गया 8-10 साल को। 10 एक साल को हो गया। तो भाई बूढ़लो बूढ़ो हो गयो। कानां सुणनो रह गयो, आंख्यां दिखणो रह गयो, हाथ पैर धूजण लाग गया, अलग अलग चालण लाग गयो। तो भाई, बहू के न्यू होगी, ये तो खड़े परने गेरां तो ठीक होवे। तो एक दिन आपके धणी ने बोली, बोली, ते मेरी एक बात मानोगा के? बोले, हाँ, बता, तू कहेंगी वो ही करूँगा, तेरी मानूँ, तेरी नहीं मानूँ तो कांई मानूँगा। तू ही है मेरे तो सब कुछ। मैं बाप की न्यू कोनी सोची रे, बाप ही है सब कुछ है। हाँ, हाँ। न्यू कह दिया, तो भाई, न्यू भी कोनी बेरा बाप खातर कहेगी कि बेरा तो कोनी बापड़े ने, हाँ। तो भाई, माँ बाप तो 20 साल ताईं पढ़ावे रे, लुगाई तो एक रात में ही पढ़ा दे। तो भाई, चल, वो न्यू बोले, बता। बोले, बताऊं के, मैं गैलड़े कोठड़े में खाट घाल्या, यो तो इसे भूंडी ढाल तो रोटी खाए। अर खड़ा ही थूक, अर खड़ा ही लाल, अर मने अच्छे कोन लागे यो। अर के बेरा कितना दिन में मरेगा? चल बोले, ठीक है, गैलड़े में घाल आऊंगा, गैलड़े में बैठे रहेगा। तो गैलड़े कमरे में खाट घाल्या बेचारे की। बैठ गए तो उठे। हाँ, उठे कुर्सी घाल्या, एक रोटी खाने मेज धरी है। ठीक। धरी आयो, मैं छोरे ने बोली, रे, जा रे, बोले, तेरे दादा ने रोटी दिया। हाँ, हाँ। और आगे तू खा लिए रोटी। बोले, ठीक है, मेरे घाल दे रोटी। वो रोटी खाण लाग गया, न्यू दादा के स्यामी बैठ गया। दादा के स्यामी बैठ गया तो दादा कोई गास तो मुंह में जा, कोई तले पड़े बेचारा के। हाँ, सारो भर गया। उड़दिया भर गया, सारी वा सटूलड़ो भर गया। जानो ये फेर या फेर कांस करे दादा ने। तो वो आपकी रोटी छोड़ गई, पोतो दादा ने रोटी खुआण लाग गयो। बोले, बेटा, तू ना खुआ, मैं आप ही खा लूंगा। ना दादा, कोन खाई जा, मैं खुआऊंगा रोटी। दादा ने रोटी खुआ दी, कुरला करवा दियो, मुंह हाथ धो दिया, पूंछ पांछ के दादा ने बैठा दिया। हाँ टिंगर, खड़ गया? बोले, खड़ गए, मैं दादा ने रोटी खुआ गया। बोले, आप ही कित ले आ रहे? बोले, या तो ठीक काम है भाई, थे मन्ने पहली बता दी, कई दिन पाछे बताओ अर मैं खड़े काम धंधा लाग जाऊँ, तो मन्ने न्यू के बेर पाटा, अर मेरे दादा सेती न्यू करो थे। न्यू करण लाग रहा। ते मेरे दादा सेती करो नी, न्यू थाने रोटी दूंगा। गैलड़े में थारा और भी गैल ने बना के घालूंगा। ओहो, या तो माड़ी बात होगी, गलती कर दी। मैं पैर पकड़न लाग गया बूढ़ड़े का। कोई बात नहीं बेटा, मन्ने तो खड़ा देगा नहीं, उठे खा लूंगा, देगा उसी ही खा लूंगा, मैं तो कोन कही थाने। भाई थारा जामेड़ो कह तो मेरे बस को कोनी, मैं सिखाया नहीं। बोले, ना बाबू, म्हारे गलती होगी, कोई बात नहीं, या हुआ। ठीक है भाई, ठीक है भाई। तो एक राजा हो। राजा हो तो वो शिकार खेलने चाल पड़्या। सेती मंत्री ने ले लिया। सेती मंत्री ने ले लिया तो दूर चाल्या गया, चाल्या गया, गहरे बन में बिक गया। गुवार होगी भाई, खाण पीण का राजा महाराजा सेती राखे करदा आपका। भाई गुवार सवेर हो जाता, अपना रात बासो ले लिया, रात बासो ले लिया। दो घोड़ा, दोनों घोड़ा बांध दिया बड़ तले, विश्राम कर लिए, रोटी खा ली, सो गया। सो गया तो भाई, वे राजा ने तो नींद आई कोनी, वे वजीर ने आगी नींद। नींद आगी। नींद आगी तो सवेरे चिड़िया बोली, माणसां की आवाज में। बोली, वहाँ नहीं है। दूसरी चिड़िया बोली, बोली, वहाँ नहीं है तो यहाँ भी नहीं है। तीसरी बोली, तीसरी के बोली? तीसरी बोली, दूसरी बोली, वहाँ नहीं है तो यहाँ भी नहीं है। चौथी बोली, वहाँ भी है और यहाँ भी है। चौथी बोली, हाँ, वहाँ भी है और यहाँ भी है। नहीं, कही बात। हाँ। चौथी तो। तो भाई, ठीक है, बोले, राजा सुणे, राजा सुणे, सवेरे मंत्री ने जगाए, बोले, रे मंत्री, तैं किमे सुण्या? बोले, ना जी, मन्ने तो नींद आ गई, मैं तो सो गया। मैं तो किमे कोन सुण्या। मैं तो किमे कोन सुण्या। तो भाई, न्यू बोले, न्यू चिड़िया बोली है, ये बात कही है। बोले, के कही? बोले, एक तो न्यू बोली, वहाँ है, दूसरी बोली, वहाँ नहीं है, यहाँ है। तीसरी बोली, वहाँ भी नहीं है, यहाँ भी नहीं है। हाँ। चौथी बोली, यहाँ ही है। यहाँ भी है, वहाँ भी है। वहाँ भी है, हाँ। हाँ। बोली, ये बात है भाई, ये कहाणी वजीर, चाहे तो तू फल बता दे मन्ने। हाँ। भाई, ये चिड़िया के बोली है, क्यां खातर बोली? अर चाहे कोई और बतावै कोनी, वे नै ये आडी को फल बतावै कोनी, वे नै मैं आधो राज दूंगा। आधो राज दूंगा। बोले, महाराज, मन्ने तो कोनी बेरा। मन्ने तो बे, हाँ। ढिंडोरा पिटवा दियो सारा, 5-10 गाम है बाहर बाहर, सारा इकट्ठा कर लिया। बोले, भाई, आ जाओ, राजा न्यू न्यू पूछे। बोले, भाई, मन्ने तो कोनी बेरा। एक चोर जाओ। चोर ने सोची, आपां बता द्यां। आपां बता द्यां। 5-10 दिन को टेम ले ल्यांगा। के पूंजड़ पड़े और राजा ने के न्यू बेरो है भाई, फलाणा गाम को है यो। वही है, हाँ। तो बोले, जी, मैं बताऊंगा। हाँ भाई, बोले, बता दे। बोले, ये कोनी बताऊं जी, मन्ने 10 दिन को टेम दे दियो। और 50,000 रुपया दे। हाँ। बोले, 10 दिन को टेम दे दियो और 50,000 दे दियो रुपया। 10 दिन में मैं आ जाऊंगा। बोले, भाई, आ नहीं जाऊंगा तो बुला भी ल्यांगा तन्ने। बोले, ठीक है। सोचे तन्ने। बड़े सोचे तन्ने कि ये के बेरो जाऊं, ये न्यू पूछे नहीं, तू कड़े गए, कड़े जाए, कड़े आवे। तो बोले, के पूछेगा जाणू? तो भाई, वो चाल पड़े, चाल पड़े, जाके घर आली ने दे दिया। ले 50,000 रुपया। बोले, आज कहेंगे डाको मारियो। बानियों का नहीं, चोरी ना करे, चोरी ना करे कर। बोले, चोरी कोनी करके ले आयो। बोले, तो? बोले, राजा ये न्यू न्यू आडी को फल पूछे है। और मैंने बोले, 10 दिन में बता दूंगा। 10 दिन में के वेंगे याद रहे, राजा है वो। और के 50,000 रुपया में फर्क पड़े। आज तो मैं राजा धोरै ले आया हूँ। बावला, अच्छी बात कोनी। राजा बुला लेगा। कमा के खाना चाहिए। हाँ, कमा के खाए कर। तो यार तो कमा के खा कोनी, यार ने तो सारी उम्र होगी, आधी तो काट दी। और आधी और लिकड़ जाएगी। नहीं, लिकड़ जाएगी। यार तो न्यू खागो और न्यू ले आवागो और न्यू खागो। बोले, बावला, अपने किमे बचे नहीं, अपने वाही झूंपड़ी। हाँ। हैं? टाबर भी टोटा में, मैं भी टोटा में, तू राती हांडे, कदे कोई कूट दे, तेरा मैं मालिश करूँ, पट्टा बांधूँ, बता। थ्या ज्या तो। बोले, आपां तो न्यू करांगे भाई, आपणो कमा के कोनी खाए जा। बोले, ठीक है। राजा के तो होया 10 दिन रे। बुला लिए। आ गया हलकारो। बोले, भाई, राजा बुलावे। बानी बोली, मैं कह ही नहीं, राजा में कोई छानी कोनी। बुला लिया नी। चाल राज दरबार में गया। बानी बोली, जी, हाँ भाई। बोले, बता, तेरा 10 दिन हो गया। बोले, जी, यो कोनी बता, मैं बताऊंगी। बोले, हाँ भाई, तू बता दे। मन्ने तो पूछनी है। मन्ने तो पूछनी है, यो 50,000 रुपया ले गयो बैंक में, तो राजा की याद ही कोनी। ओहो, बोले, राजा की तो याद है। बोले, मैं कह नहीं, कोनी भूले राजा। न्यू भूले तो बैंक राज क्यूकर चाले? तो बोले, वाह बोली, वाह बोली, मन्ने 3 दिन का टेम दे दियो जी। बोले, ठीक है, जा भाई, तीसरे दिन मैं बुला लूंगी। बोले, ना, मैं आप ही आ जाऊंगी। वाह भाई, गई एक वेश्या धोरै। बोले, भाई, तू एक दिन मेरे सेती चाल। तन्ने किमे कोनी करना। तन्ने किमे कोनी करना, तू बस मेरे सेती सेती रह जाइए। बानी बोली, मैं 5000 रुपया लूंगी, तन्ने पाँच दूंगी। फिर वा बोली सेती वेश्या, फिर सेती राजा धोरै, महाराज धोरै गई, वन में कोई। बोली, महाराज, आज को टेम है, मेरे सेती चालो जे। भाई, के करवाऊंगी, करवाऊं कोनी किमे। ते के मांगो वही दूंगी। मैं तो फकीर हूँ। तो दो रोटी चाहिए। मन्ने तो दो रोटी चाहिए। कोई बात नहीं बाबा जी, चलो। चाल पड़िया भाई। गया राजा के दरबार में। वो चोर, वेश्या, वार, वो महाराज। महाराज। चारों चल्या गया। आ गया भाई, आ गया। आ गया जी। बोले, बता भाई। बोले, बताऊं के जी, या वेश्या है, या पर पुरुषां को भोग करे। तो ये न उरे भी न्यू कहे, खराब ले है। खराब है, और ऊपर भी इन जगह कोनी पावे। ना तो उरे आगे, ना उठा आगे। ना उठा आगे जगह। कड़े जगह कोनी है। कड़े जगह कोनी। यो महाराज है। ना, महाराज पाछा। यो चोर है। हाँ। यो चोर है। तो ये चोर ने उरे भी न्यू कह रहा गंदो है। भगवान को कदी यो नाम ही कोनी ले। ये लोगां धोरै कूटे पीटे और चोरी करे। तो ये न उरे भी तो ये न उरे मैं ही जाणू, और कोई कोनी जाणे। हाँ, भाई, मैं पो पा के मैं पो पा के घालूं, फोआ चोपा लगा दी। हाँ, उठ्या हुआ तो। बोले, भाई, ठीक, हाँ, से ना। हाँ। बोले, भाई, ठीक। दोयां को फल सही दियो तै। अच्छा जी, तीसरी को बोले, यो महात्मा है, यो भगवान की भक्ति करे। हाँ, अच्छा। भगवान की भक्ति करे। तो बोले, ये नाम ऊपर भी है, नीचे भी है, उठे भी है और उरे भी है। चौथी मैं हूँ। मैं करूँ भगवान को भजन। और यो करे चोरी। चोरी। तो मेरा जुड़े तो जरूर कोनी, लेकिन मन्ने पाप कोन लागे, मेरो नाम उरे भी है, न्यू कह, चोरगी है तो चोरगी लुगाई फिर भली बहुत है। भली अच्छी है वे बेचारी। हैं? और मैं कबीरां की, संतां की बात सुनूं। हैं? भाई मैं, हाँ। हाँ, न्यू कह करें, ज्ञानी धोरे ज्ञानी बैठे, बोले, कह ज्ञान की बात, और मूर्ख धोरे मूर्ख बैठे, कह गुस्सा, कह लात। तो बोले, मैं भी भगवान की भक्ति करूँ। देख, मेरा यो बस को कोनी। फिर मैं ये ल्याएड़ो बरतूं तो मैं जरूर हूँ भाई, मैं के खड़ो ल्याऊं कमा के, फिर मेरा जी दुख पावे। बोले, ठीक भाई, इब तू मांग, के मांगे? बोले, के मांगू मैं, किमे कोन मांगू। तो बोले, के मांगू मूंगू मैं किमे कोनी, वा चालण लागी जनी। बोले, भाई मांग किमे तो। बोले, जी मैं मांगण की कोनी, तो मेरे घर में सत्संग होणा चाहिए। भूखे भिखारियां ने भोजन करवाणा चाहिए, साधु महात्मा की पंगत आणी चाहिए मेरे घरां। भोजन करवाइयो, कपड़ो लत्तो बांटियो और आप भी सेती आइयो सत्संग में। ठीक भाई। कह दी भाई सैनिकां ने, राजा के के दे रही भाई, सत्संग की व्यवस्था कर दियो। कर दिया भाई, खूब भजन भाव हो रहा, खूब खाणा बणायो बढ़िया, संतां ने जिमाया और भूखे भिखारियां ने खूब कपड़ो बांड्या। खूब कपड़ो बांड्या तो भाई फिर दरिद्रता लिकड़ गे, चालण लागी। भजन सत्संग हो रह्यो घरां, काली कलूटी। हाँ, जाणे इब तो तेरे जगह कोनी हाँ, रे। भूंडा भूंडा कपड़ा और भूंडी जमा ई सिकलगी। न्यू बोली, ए, डट कौन है तू? कड़ जांगी, सत्संग होण लाग रह्या। सत्संग में मेरा के काम है? हाँ, हाँ, मैं तो दरिद्र, मैं तो दरिद्रता हूँ। तो बोले, कुलक्ष्मी हूँ मैं तो। बोले, के करें, के करें तू? बोले, मैं के के करूँ? जड़े चोरी ठगी होंदी होवे, भाई देवता को वास नहीं होवे, सासू ससुरा को आदर नहीं होवे, धणी बीर को मेल नहीं होवे, सासू बू ने गाल काढ दियो, बू सासू ने काढ दियो, वे घर में मन्ने खूब बढ़िया जगह पावे, तो मैं उठे रहूँ। उठे रहूँ। तो भाई वा दरिद्रता तो चली गई। चली गई, ऐड़ी नहीं। हाँ, चली गई। चली गई। चली गई तो भाई एक बामण हो, गरीब जमा बेचारा। जमा गरीब बामण, तो भाई वो मांग ले खा ले, आपको गुजर बसर करे, तीन चार टाबर वे ने। कोई घाले है, कोई नाटे। तो वे बामण को भाई नी गुजारो हो रह्यो, न टाबरां के तन पर कुर्ता, न वे आप के। वो काम धंधो किमे जाणे कोनी बेचारो, के करे? मांगे अर खा वो। कोई पोथी पत्र कोनी दिखावे इसे भूखे धोरे। वो गयो एक जने के, मांगदो मांगदो, दो चार घरां मांग लिया, एक जने के गयो। किवाड़ खुड़काया, बना अंदर ही खोल दे किवाड़, धक्का मारे। के ले? बोले, भाई, चून चान घाल दे। बोले, घालूं तने चून? चले जाओ रू। तो भाई, धक्का दे गेर, गेर दियो बाहर। तूंबड़ी पड़गी, आप भी पड़गे बेचारा, उठे गए कोनी, जाड्डा को बिन्नो, तन पर लतड़ा कोनी, जाड्डा मरा। एक भलो पड़ोसी हो कोई। ठा दियो। हाँ, बोले, पंडित जी, के बात? बोले, भाई, के बात, मन्ने धक्का दे दियो, मैं पड़ गया। तो बोले, उठ जा, ले ठाऊं तने। बोले, भाई, पांच चार घरां चून एकला ही घाल दियो। बोले, ले, ले जा। और सोणा ड्रेस दे दी मैंने, ले पहर लिए, जाड्डा में ठिरा, ठिरा कोनी गो। मैं मांगे खा तो तने जाड्डो लागे सवेरे। बोले, ठीक है, भगवान तेरो बहुत भलो करे। बोले, बेटा, धन ने आंदा देर कोनी, जांदा देर कोनी, आंदा देर होवे। भूखे भिखारी के भी किमे मुट्ठी फाको दाणो, कोई रोटी, कोई चा, कोई चाहे पाणी प्या देती साये ने, वे भी धर्म होवे। तो भाई, वो दूसरे दिन आयो, वाइट ड्रेस पहर के। उन्ने तो खुड़काया किवाड़, दो चार घर गैल मांग ले आयो। हाँ, वो तो टेंट वेंट हो गया वो है। टेंट पेंट में हो गया, तो मैंने क्या पहचान में आओ, वो क्या में देखा हो, यो ही हो के। हाँ, हाँ, वो तो मगर, वो तो हाँ, वो तो धन का गर्रे में हो। गर्रे में। तो भाई मारे ना, वो खोल दिया किवाड़। खोल दिया किवाड़ तो वो बड़ गया, बड़ गया, आओ महाराज, आओ महाराज, आओ पंडित जी, आओ, आओ, भोजन करांगा, बैठो, पाणी पियो, चा पियो। चा बना दी, पाणी पिया दियो, भोजन करवा दियो, बनवा दियो। भोजन बना दियो तो भाई वो बैठ गए, खाण लाग गए। जो कदे लतड़ा में साग गेर ले, कदे टूक गेर ले, कदे लासी के डाले, वो लतड़ा नहीं सा कर लिया बेसुरा जमा। बोले, पंडित जी, यो के सांग है? हाँ। बोले, भाई, तैं मने देख के कोनी करया। बैठाए तैं। बैठाया। हाँ, तो ड्रेस तैं तो ड्रेस ने देख के बैठाए। किसे विद्वान पंडित किसे विद्वान पंडित पाओगे, मैं काल आलो ही हूँ, तो मेरे धक्का मारिया। धरती कुचलण लाग गयो। बोले, बेटा, धन को गुमान कदे न करना चाहिए। देख, मैं तो तने फिर भी दुरसीस कोन दी, असीस ही दी भाई, तै मैंने धक्को दे दियो, कोई बात कोनी। फिर बेटा, न्यू धक्का देणिया ने धक्का लागे। धन ने आंदा देर है बेटा, जांदा देर कोनी। हैं, भूखे भिखारी ने चाहे चून की चूंटी हो, पाणी हो, रोटी हो, भाई देव है। देव है तो भाई वो आगे के। ऐसा कहिए इतनी होगी। इतनी कोनी, इतनी नहीं है। हाँ, बेमाता, बेमाता आई। हाँ, हाँ। एक बुढ़ड़ी रे, बुढ़ड़ी की बेटी दो ही, दो ही तो वा। तो वा बेमाता आई। बेमाता आई तो भाई, वा सवेरे ही नहा धो के, जोत बत्ती करके, और आपके मंदिर में करके पाठ पूजा और वा बैठ जा पोथी पतरा लेके। इसे मोटो पतरा ले रही वही बेटी ने बोली, माँ तू बोली रोज यो के करे तू? और रात ने जाए तू, दिन में लिखे तू। कड़े के करे? बोली, बेटी मैं हूँ बेमाता। मैं घालूँ टाबरां के जामे वांगे आँख। भाई न्यू जे इब जामे गो वे आँख मैं पहली ही घाल ल्यूँ। और छठे आले दिन घाल आऊँ। छठे आले दिन, हाँ। बताया। मैं तेरे भाग में यही है। तो बोली, माँ मन्ने ही बता दे। बोली, ना, ना, न्यू करदा। बोली, के करेंगी? पूछ के के करेंगी? तो वा छोरी जमा ही गैल पड़ गई, वैसे 17-18 साल की होगी। तो उनने सोची, ये बताई तो, फिर बताई तो, बता तू दे रान कटा पेंडो छुटा है, रोज कान कोन खागी। बोली, भाई, तने बताऊं के? बतानी तो कोन चाहे। बोली, बता दे, बताऊं क्यों कोनी? तो बोली, भाई, तू तेरा जामे कोनी, वेंगी सेती ब्याह करूंगा। बोली, मैं ब्याह कोन करवाऊं, जामे क्यों करवा मेरा? और तू जे मन्ने धक्का ब्याहेंगी तो मैं उरे रहूं कोनी। वो आपका बांध के कुर्तिया जदी चल दी। दो तीन चाल पड़ी, वा चली गई, चली गई, कई दूर चली गई। चली गई तो भाई जाके कोई जंगल बियाबान में बड़ो जोर को बाग, वे बाग में रहण लागी, आपका फल फ्रूट खा, वे बाग में झोंपड़ी सोणी घालेड़ी। दिन में तो पेड़ पर बैठी रहे, रात में आगे झोंपड़ी में सो जा। नीचे आपका पानी की हांडी धर राखी, भर के धर ले आपकी टेम सिर, ऊपर चालना बांध दिया। एक दिन एक महाराज आ गया। बोले, बेटी, पानी प्या। ऊपर वा चढ़ रही। बोले, बाबा, मैं तो नीचे आऊँ कोनी, परणाम करके बोली, मैं पर पुरुष को मुँह कोन देखूँ। अरे, ये हांडी में पानी पी ले चालणो, फिर नी बांधी बाबा। बोले, ठीक है भाई, पी के पानी हर हर करके चले गए। चालणो बांध गयो, पानी पियो जब बाबा जी को मुँह दिख गयो हांडी में। बणी नीचे उतर गया, आगे पानी पियो, तिस लाग रही। तो वा गर्भवती होगी। गर्भवती होगी तो भाई दिन दूणा रात चौगुणा आवे ऊपर ने। चाला हो गया भाई। तो कहीं मुँह ही कोन देखे हो। माँ कई भाई बन गई। मुँह ही कोन देखे हो। तो यो है के बबाल। 9 महीना हो गया, 9 महीना होंदा ही छोरो हो गया। छोरो हो गया तो न्यू सोची, साले नींद गेर गया आऊंगी। मर जा बखड़े ही। फिर दिखा क्यों कर, फिर कोई पाओ मैं ब्याह कर लिया। 10 साल में, 20 साल में, इतने ससुर मरे गए, मुड़ के पुराना हो जाएगा। हाँ। तो भाई वा गेर आई मैंने, पलेट गया आपकी धोती में, और एक पोतड़ियो पाड़ दियो, लपेट के झुंड में बगाई। तो बिणजारा कतार जाई, बिणजारा कतार जाई तो भाई वो बिणजारा और तो जहाँ आगे वे वांग बापड़ा टाबर कोनी तो वांग गाडो गल न रखे। हाँ, जांदा भी, रांदा भी। यांग औलाद कोन जाने। यांग औलाद कोन सुसरा बोले, के यांग सेती राखना, नहीं पुत्र आएंगे। तो भाई, वो गलन रह गई बिणजारन, बिणजारो आगा आगा गाड़ी लिया, बिणजारन पैरां पैरां चल रहे, उनको दिन कोई दूर पैरां चालूं, बोले चाल ले। तो वो छोरा गुट्ठो चूसे, गुट्ठो लिकड़ जा तो रोण लाग जा, गुट्ठो मुंह में ले ले तो वो रह जा। तो वो कदे रोवे, कदे रहे, वा उठे खड़ी होगी। बिणजारा ने बोले, बावली घणी दूर गया, आ जा, आपां एकला रह जावांगा, एकला तो आपां नहीं रखे। हाँ। बड़ी डर जाओ भाई, मैं उरे सी झुंड में देख के आऊँ के है। के है, हाँ। जाके देखा तो छोरो पड़्या। बोले, अपना तो भाग खुल गया, हाँ। आपां कोई निपुत्र तो कोन कहेगा। छोरो है। छोरो है भाई। भगवान आगे हाथ जोड़िया, हे भगवान, भाई मन्ने यो दे दियो, नहीं तो मेरी छाती में दूध और तार। नहीं, मैं पालूंगी क्यों करे? तो मेरा, हाँ। पालूंगी क्यों करे? खड़े दूध पावेगा माँ, खड़े कोन पावे, कोई घाले, कोई कोन घाले। तो भाई, मेरी छाती में दूध उतरिया। छोरो पाल लियो, बड़ो कर लियो, पढ़ा लियो, खूब सोणो वो छोरो, जोर को जन राजा को लड़का है। कई दिन हो गया, पढ़ लियो, पढ़ लियो, फिर न्यू बोले, बेटा, मेरे में राजा कर्जा मांगे, और तू ही अपने राजा की नौकरी लाग जा, तो राजा को कर्जा उतर जाएगा। बोले, ठीक है पिताजी। राजा के रहने लग गया। तो राजा मैंने घोड़ा ही लीद ठाणी, नीरना, पानी प्याना, एक घोड़े ने रोज कई दूर ताई फेर गए और बांध दे। और बांध दे। घणा ही घोड़ा आवेगा। तो बारी बारी सारा घोड़ा ने एक एक दिन ले जाइए, एक एक दिन ले जाइए। फेर गेर लिया के बांध दे। तो वो घोड़े ने लेके चाल पड़े, घोड़े ने लेके चाले तो वो वे बाग में चले गए। वे वन में चले गए, वन में वो बाग दिखे, बाग बहुत सोहना है। वे बाग में जाके देखे तो वा कुदरती झोपड़ी में बैठी। झोपड़ी में बैठी तो वही निजर मिल गई। वन भी में छोरे ने देख लियो। भाई, इब तो अपने ब्याह करने की टेम आ रही है, वो तो मर गयो हो ससुरा, कई साल हो गए। तो भाई, वो एक दिन गए, दो दिन गए, तीसरे दिन वा बोली, भाई, क्यूकर तो तू आवे, क्यूकर मेरे कानी देखे? बोले, तू क्यों देखे? बोले, मैं तो न्यू देखूं, भाई, कोई जे मेरे सेती ब्याह कर ले तो मन्ने सहारो मिल जाए, मैं तो एकली हूँ। और वो बोले, भाई, तू मन्ने अच्छी लागे। मैं न्यू सोचूं, भाई, तू मेरे सेती ब्याह कर ले तो तेरे भाई के कुटुम्ब को मिल है, के तेरा माँ बाप है, भाई बंद है? बोली, मेरा कोनी किमे भी, मैं तो सोटा बरगी हूँ एकली। मेरा कोनी। और जे तने ब्याह करना है तो तू तेरे माँ बापां ने पूछ लिए, भाई, मंडप को सामान भी तने ही ल्याणो है, फेरां भी तने ही ल्याणो है, बामण नाई भी तने ही ल्याणो है, लत्तो कपड़ो भी तने ही ल्याणो है, तू ही लेगी। बोले, ठीक। घरां जाके नी बोले, माँ। बोले, हाँ। बोले, मेरे बाबू किन गए? बोले, भाई, उरे ही होगा। बोले, बुला। दोनों ने बैठा के नी बोले, मैं तो शादी करूँगा। एक लड़की है बाग में। बेटा, शादी करेगा, कोई जात नी, पात नी, कोई और नी, लेना देना नी। बोले, ना, मन्ने जात तो कोनी मतलब। मैं तो कराऊंगा ऐसे। मैं तो वहीं सेती कराऊंगा। बोले, ले भाई, नहीं माने तो करवा लिया, कर लिया। कर लिया भाई, उन सारी तैयारी ब्यारी करके ब्याह चल्या गया। ब्याह के लिया आया। ब्याह के लिया आया तो भाई ऊपर दूसरी मंजिल पर वहाँ बेड लगा दियो। बेड लगा दियो, जाओ भाई बेटा, रोटी पानी खा ली। और सब किमे कांगल डोरड़ा खुला दिया, चौपड़ स्यार बिछा दी। जाओ बेटा, चौपड़ स्यार खेलियो, आच्छे न्याव बतलाइयो, रात बिताइयो। बोले, ठीक है। चौपड़ स्यार खेलदा खेलदा, अरे, वेंगा मन में आ गई। मैंने पूछ तो सही, यो कै साल वो तो वह कानी देखे, वो वह कानी देखे। कै साल को हो गया? तो वा बोली, ते कै साल का हो गया? बोले, मन्ने तो कोनी बेरा, मेरी माँ ने बेरा। नी बोली, जा पूछ आ तेरी माँ ने। बोले, पूछ के क्या होना, सवेरे पूछ ल्यांगा। बोले, ना, ये पूछ आ। ठीक है, पूछ आऊंगा। गयो, माँ, मैं कै साल को हो गयो? बेटा, तू इतना साल रे इतना भिन्ना हो गयो, दिनां का मन्ने बेरा को। तो बोले, ठीक है, जाके नी बोले, इतना साल रे इतना भिन्ना हो गयो, मेरी माँ ने दिनां कोनी बेरा। हाँ, बोले, पूरा पूरा तो भिन्ना होवे कोनी, दिन तो होवे ही है, 2 दिन, 5 दिन, 7 दिन, 20 दिन। हाँ। बोले, दिनां क्यों कोनी बेरा तेरी माँ ने? दिनां पूछ आ, तू तेरी माँ के जामे है। तो भाई, दूसर फेर घाल दिए। दूसर घाल दिए नी? हाँ। दूसर फेर घाल दिए। तीसर घाल दिए। पहले पूछ गया, हाँ, दूसर घाल दिए, दूसर। हाँ, दूसर घाल दियो। दूसर घाल दियो, तो बोले, बेटा, मन्ने तो तू पड़्यो पाया। बोले, माँ, तन्ने न्यू क्यों कोनी बेरो, तेरे जामेड़े है नी? बोले, बेटा, तू मेरे जामे कोनी, मन्ने पड़्यो पायो। मैं तो पाले हो भाई तन्ने। मैं तन्ने पाले हो, झुंड में पायो मन्ने, आड़े धोती का लतड़े में। लतड़े में। तो वा बोली, जाके मन्ने बता दी। हाँ। बोले, धोती के कपड़े में, और मैं तो झुंड में पायो मेरी माँ ने, मेरी माँ तो मन्ने पालियो। न्यू कोनी बेरो, कै दिन को। कै दिन को। वे दिन न्यू कोनी बेरा मेरी माँ ने। तो भाई, वो चले गए, बोले, जा, न्यू पूछ आ, वो धोती को कपड़ो है कि तेरी माँ तो। हाँ। बोले, इतने दिन लिकड़्या होगा। बोले, दिन लिकड़्या हो तो किया तड़का रात और आ जाएगी। आपां तो जावां तो कोई नहीं। जावां तो कोई नहीं, मैं उरे रहूंगी। तो बोले, ठीक है, जाओ। तीसर फेर आया, रे बेटा, के हो गया? सारी रात चक्कर काटिया जाऊँ माँ, मैंने तो सारी रात चक्कर कटावे। पैर दुखण लग गया, तीन चक्कर मार लिया। तेरे धोरै वो धोती को टुकड़ो है के? हाँ, बोले, है बेटा, गुदड़ी में है। तो माँ मन्ने काढ़ के दे, वा देखेगी। भाई, उन काढ़ के दे दियो, उन तो जाके देखे, ओहो, ये तो तेरा बेटा है। ए बेमाता रांड, रंडी, तै के आँख घाल लिया? हाँ। आपकी जामेड़ी गेर ये घाल दिया, हाँ, तन्ने दया कोनी आई, तन्ने शर्म कोनी आई, आपकी माँ ने बकावा गाल। विचार करके बेचारी भाई। तो विचार करके दो मंजिली हवेली पर जा चढ़ी भाई, नीचे सिर कर गेर पड़ गई, बात पड़ गई मारे। मर गई। मर गई, आगे क्या नहीं? आगे मैंने लकड़ी वाले। हैं? वो लकड़ी वाले। हाँ। तो भाई, तो भाई, एक गाम हो। यही है नी? हाँ, वो ठगा। हाँ, ठगा। तो चार छोरा लुहारा। चार छोरा, वे खांदा कमांदा किमे हाथ कोनी रे, न्यू ठाली हांडे करदा। वे बोले, भाई, आपां खाण कमाण चालां। खाण कमाण चालां तो खड़े चालां भाई। बोले, चाल यार, बोले, चालां, लिकड़ां घरां, जूता पान किमे काम पावेगो, एक और आवे। बोले, काम पावेगो। जब बोले, चालो। चाल पड़या, कई दूर चाल्या गया, चाल्या गया। न्यू बोले, हाँ रे, किमे तू ले रहे के? बोले, मैं ले रहा हूँ 100 रुपया। अर बोले, तू? बोले, 100 मैं ले रहा हूँ। तीसरा बोले, 100 मैं ले रहा हूँ। चौथा ने बोले, 100 मैं ले रहा हूँ। तो बोले, चाल भाई। चाल भाई, बोले, आपां कहनी दे द्यांगे। ना बोले, 100 रुपया तो लिया, आपां धर के कोनी आया। धर के कोनी आया, हाँ। बोले, आपां दे द्यांगे कहनी। दे द्यांगे तो भाई। कुएं पर पणियारी, कुएं पर पणियारी, पाणी भर आई, कई सारी जणी भर के चली गई। न्यू बोले, आपां एक लुगाई आगी, वा नै द्यांगे। बोले, ठीक है भाई। वा एक लुगाई आई सारां पाछे। सारां पाछे आए तो वा नै दे दिया भाई। तो ना तो न्यू पूछी, तू कुण है, तेरा के नाम है, तू कड़े जांगी, तेरा कड़े घर है, देके चल दिया। देके चाल पड़या, कई दूर जाके न्यू बोल्या, आपां पूछी तो कोई। अरे बोले, आपां पूछी तो कोनी। अरे बोले, ये आपां नू पावे भी कोनी। चलो बोले, तो आपां खा कमा के उल्टा आवांगे नी, जद ढोवांगे। चल पड़े। कोई ईमानदार होई जब तो दे देगी। ईमानदार होई तो दे देगी, कोई जे बेईमान होई तो भाई अपना डूब रहे हैं, आपां न्यू सोचांगे 2 महीना कोनी कमाया और के करां, जद इसी टाइम कोई 2 महीना में 100 रुपया कमाए करता। तो बोले भाई, चल पड़या, चल पड़या, 2-3 महीना में कमा के उल्टा आ गया वहीं कुएं पर। वहीं कुएं पर आ गया तो भाई सारी लुगाई पाणी भरे। बोले, भाई, आपां कोई एक लुगाई बचेगी नी, वा नै कहांगे। होया भगवान का करणा, हैं? होया भगवान का करणा। भाई लुगाई आ गई। बोले, भाई, 2 महीना, 3 महीना पहले मैं तने 400 रुपया दे के गया। बोले, भाई, हाँ, दे गया भाई। तो बोले, दे के गया तो भाई, इब दे म्हारा। बोले, भाई, तू तो पत्थर पर फूल चसै नी जद आ जी। जद आ जी। दूसरे बोले, मैं रे। बोले, तू भाई काठ की घोड़ी का लगाम घालै जद आ जी। तीसरे बोले, मैं रे। बोले, तू भाई आधी दुनिया सो जे, आधी जागे जद आ जी। चौथा बोले, मैं रे। बोले, तू भाई राजा मरे। पहला राजा तो मर जा, दूसरो गद्दी पर बैठे जद आ जी। जद आ जी। ठीक है। तो भाई, मैंने सोची, उलझ तो गया, इब के करां? तो भाई, वो सोची, कोई बूढ़ा आदमी आ गया। बोले, बाबा, भाई, म्हाने न्यू न्यू बता गई, यो फैसलो भाई मेरे भी कोनी समझ में आवे। एक घर सुलझेड़ी गया, वे चल्या जाओ। तो चल पड़े। ना बोले, बाबा, म्हाने घर बता गया। बोले, भाई, मन्ने तो काम है, के चाहे टाबर ने बूझ लिए, वो ही बता दे। बोले, ठीक है भाई। आगे 10 एक साल का छोरा मिला। बोले, रे, तू म्हाने सुलझेड़ी घर बता देंगे? बोले, हाँ, बता देंगे। चलो, छोड़ आऊंगा। तो चल पड़े सेती सेती। बोले, छोड़ता हूँ थे मन्ने के देगा? बोले, तने घणो सारा गुड़ द्यां। बोले, ठीक। बोले, यो रे, सुलझेड़ी को घर, अरे मन्ने गुड़ दियो। धोरै दुकान ही। वो बोले, दिए रे भाई यो गुड़। तो दे दिए भाई। न्यू बोले, मैं तो इतना कोनी, मैं घणा सारा ल्यूं। घणा सारा ल्यूं। अरे बोले, आधा किलो दे दे। तो बोले, दे दे रे। इतना भी कोनी ल्यूं। इतना भी कोनी ल्यूं, मैं तो घणा सारा ल्यूंगा। वा नै घणा सारा को बेरो। वा नै घणा सारा को बेरो, न्यू बेरो कोनी भाई, कितना घणा होवे, कितना थोड़ा होवे। अरे बोले, 1 किलो दे दे। 1 किलो दे दियो। ना, मैं तो घणा सारा ल्यूंगा। अरे 2 किलो दे दे। बोले, ना, मैं तो घणा सारा ल्यूंगा। बोले, चल भाई, तू सुलझेड़ी धोरै चल। सुलझेड़ी धोरै गए तो बेटी भाई आग बाळण लाग रही चूल्हा। तेरे बाबू कड़ै गए? बोले, तेरे बाबू कड़ै गए? बोले, मेरे बाबू तो मर गए, पाणी रोकण गए। तो तेरी माँ कड़ै गई? तेरी माँ कड़ै गई? बोले, मेरी माँ तो जमना पार जा रही है, जमना जावे तो गई तो आ जाएगी, और आ जाएगी तो आवे कोनी। तो भाई, ये के करे? ये बोले, तू के करे है? बोले, मैं तो लकड़ी मार, माँ तो बळे अर बेटी पके। ठीक भाई, इतना मांगे बाबू। बोले, राम राम जी, राम राम। ये तो बोले, उलझेड़ी गाम है और उलझन की सुलझाण खातर आया सुलझेड़ी के घर में। और मैं तो और उलझ गया। बोले, क्यूकर भाई, क्यूकर के? बोले, ये छोरी न्यू बोली। ये छोरो पहले तो बोले, गुड़ मांगे। यो पहली तो, हाँ, पहली तो यो गुड़ मांगे है। यो न्यू कहे, मैं तो घणा सारो ल्यूं, पाइयो दे आ, आधा किलो दे आ, 1 किलो दे आ, 2 किलो दे आ, मानना कोनी। तो वो एक डली 50 ग्राम की ले ली, एक 100 की ले ली। बोले, ले बेटा, तने घणो सारो लागे, उठा ले। 100 ग्राम उठा लिया। चले यो तो सूझ यो तो सुलझेड़ी गया भाई। फिर बोले, तेरी छोरी न्यू बोली, बोले, मेरे बाबू तो मर गए, पाणी रोकण जा रहे हैं। बोले, भाई ठीक, मैं छान बांधण जा रहा हूँ। छान में बोले, मर गो पाणी क्यूकर रुका, मेरे छान में कोनी आवे एक टपको भी। ठीक भाई। या न्यू बोली, मेरी माँ तो जमना पार जा रही है, जमना जा तो गई तो आवेगी, आ जाएगी तो आवेगी। बोले, वा जाए दही बेचण। जमना चढ़ तो जागी तो आवे कोनी। और जमना उतर जाएगी तो वा आ जाएगी। या न्यू बोली, भाई, बेटी पै कहर माँ बणै। तो बोले, यो के उत्तर है? बोले, यो अड़हड़ की दाल बणै अर अड़हड़ की लाकड़ी बणै। यो है। तो बोले, ये बोले, म्हारा बतावां। ये बोले, अपना रोटी पाणी, ये बोले, खा लियो। रोटी पाणी खा लियो अर सो जाओ। बोले, सोवां कोनी भाई, म्हारा जा रहे हैं 400 रुपया। अर मानवा न्यू बोली, एक जणे ने तो न्यू बोली, पत्थर पर फूल चसै जद आ जाइए। एक जणे ने न्यू बोली, काठ की घोड़ी के लगाम घलै जद आ जाइए। एक जणे ने न्यू बोली, आधी दुनिया सो ज्या अर आधी जाग ज्या जद आ जाइए। एक जणे ने न्यू बोली, नयो राजा मर ज्या, पुराणो राजा मर ज्या अर नयो गद्दी पर बैठे जद आ जाइए। तो बोले, भाई, रोटी पाणी खा लियो, इतने बताऊंगा, थाने। बताऊंगा। रोटी राटी खा ली। दीवो बातियां को टेम होया, बोले, जा भाई, पत्थर पर फूल चस गया, तू तेरा 100 रुपया लिया। वो गयो, बोले, हाँ जी, बोले, पत्थर पर फूल चस गयो? बोले, हाँ, चस गयो। दीवो बातियां को टेम हो गया। हाँ, हाँ। तो बोले, माटी को दियो हुआ है। हाँ, हाँ। दे दिए। हाँ, दे दिया 100 रुपया, ले जा भाई तेरा 100 रुपया। वो तो लिया है, वो तो लिया, और कहीं चाहे मिलो चाहे ना मिलो, अपना तो मिल गया। दूसरो गे कुतर कुतर हो रही, तन्ने के कह गयो? ये तो दिवा दिया। तो वे सोण की टेम होई, सोण की टेम होई तो खाटा पर सोण की टेम होई जाणू। किवाड़ किवड़ बेड़ गए। हाँ, ओका पाणी पी लियो, बोले, भाई जा, तू तेरा 100 रुपया लिया, काठ की घोड़ी का लगाम घल की। हाँ, कोको पी लिया। हाँ। तो गयो, बोले, जी, काठ की घोड़ी मैं तो आ गयो, काठ की घोड़ी का लगाम घल गई? बोले, हाँ भाई, घल गई। बोले, दे मेरा 100 रुपया देगा? बोले, हाँ, पक्का दूंगी। ले जा। ले गया, आ गया। उन भी नहीं सोची, ले यांग दो यांग चाहे मिले और चाहे ना मिले, अपना तो गया मिले। तीसरा घोड़ी कुतर कुतर इतने 12 बज गया। 12 बज गया तो आधी जनता सूती, आधी जाग गए। बोले, भाई, आधी प्रजा सोगी, आधी जाग गए। अरे, इब तू जा, तेरा लिया। वो गयो। बोले, बेबे, जाग गए कि सुत्ती है? बोले, ना भाई, जागूं, तेरी बाट देखूं। बोले, आधी प्रजा सोगी, आधी जाग गए। बोले, हाँ भाई, आधी सोगी, आधी जाग गए। बोले, देंगी 100 रुपया? बोले, हाँ भाई, ले जा। ले गया, ले गया, आ गया। ये वेंगे नहीं हो रही, तन्ने के कह गया? यान तो तीना नहीं यान तो तीना ना लिया या, तन्ने रे। तो भाई, वो बड़े बेचारे सोच विचार में नींद तो क्या हुई, सारी रात बीत गई। सवेरे दिन लिकड़े जद न्यू बोले, जा भाई, पुराना राजा मर गया और नया गद्दी पर बैठ गया। दिन छिप गया, दूसरा नया सूरज उग आयो। नया उग आयो, जा तू तेरा लिया। तो भाई, गयो। गयो। बोले, ए बेबे, बोले, पुरानिया राजा मर गया, नया गद्दी पर बैठ गया। बोले, हाँ भाई, बैठ गया। बोले, लिया तो मेरा देंगे 100 रुपया? हाँ भाई, ले जा। तो तने बताई कने? बोले, भाई, सुलझेड़ी के घरां, सुलझेड़ो करे मेरा। सुलझेड़ी के घरां गया। हाँ, तो आदमी कह के सुलझेड़ा आदमी तो सुलझेड़ी बात कहे। हाँ। तो फिर वो आ गया, बोले, भाई, मिल गया थारा? बोले, मिल गया। मिल तो गया, बोले, ये उलझेड़ी गांव है, मन फिर उलझा देगा, तू मन ये गांव काढ़िया। ये गांव काढ़िया तो भाई, वो गांव टपाया यो। चल्या गया, आपका रस्या अर बस्या अर कमा ल्याया। कमा ल्याया तो एक बाणिये एक नौकर रहंदो। जाट राम हो। नौकर रहंदो तो भाई, वो बाणिया कई दिन हो गया रहंदा है, रहंदा है, घी को झाकरो भरेड़ो। घरां पहुंचाण खातर दुकान में हूँ। न्यू बोले, ले, यो टाट पर धर के ले जाइए। अर दाऊं जाइए, फोड़ ना दिए। बोले, ठीक है भाई। घरां दिया। जाट तो जाट वाले काम करे। जाट तो भाई सिर पर धर के रादर पर चाल पड़े। चाल पड़े तो भाई न्यू सोचे, देखिए बाणिया जो तेरा दुकान होवा और बाणिया जो टाबर होवा रे, तेरा बू होवा रे, तो न्यू कहा रे, पापा, पापा करे रे, फिर न्यू कहा, राजा पापा रोटी खा ले। तो वो न्यू करने लगे, कोनी खाऊं, वो कोनी खाऊं। वो झाकरो जी तो पड़ गया, किल किल खिंड गई। घी का तो खिंड गया। घी का तो गयो, खिंड गया। भाई के करे? ये ले भाई, रह गया बेचारा। जाट तो भाई है, जाट तो जाट ही होए, आधा स्याणा भी होए, बावळा भी होए, किसे को नहीं होए। नहीं, जाट तो जाट की बुद्धि तो बेरे कोनी, किसी होए। बेरो नहीं।